अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम माफिया राज में भलीकार आऊं आहियां अवांजो होस्ट राजा असगर सुमरो। नाज़रीन, कराची सब्ज़ी मंडी जेकी एशिया जी सब खां वॾी सब्ज़ी मंडी आहे। कराची सब्ज़ी मंडी में रोज़ाने किरोड़े रुपयनि जो कारोबार थिए थो पियो ऐं लखे माण्हुनि जो कारोबार इन्ही सब्ज़ी मंडी सां सलाड़ियल आहे। इन हवाले सां मां तव्हांखे इहा ॻाल्हि ज़रूरु ॿुधाइणु चाहींदुसि त कराची सब्ज़ी मंडी में गुज़िरियल कुझु वक़्त खां अवामी शिकायतनि में इज़ाफ़ो थी रहियो आहे। उहे शिकायतां कहिड़ियूं हुयूं इहो मालूम करण लाइ धरती टीवी जे प्रोग्राम माफिया राज जी टीम जॾहिं असां उते पहुतासीं, उतां जी मार्केट कमेटी जे अमलदारनि खे पाण सां गॾु कयोसीं, पुलिस खे बि असां पाण सां गॾु कयोसीं, छो जो करे सब्ज़ी मंडी में अंदरि घिरणु हिन टाइम जेकी करंट सिचुएशन आहे त आसान ॻाल्हि न आहे सब्ज़ी मंडी जे अंदरि वञी ऐं सब्ज़ी मंडी जे वापारियुनि ख़िलाफ़ु का प्रोग्राम रिकॉर्ड करणु अचनि, का आसान ॻाल्हि न आहे, जंहिंजी वजह खां असां पाण सां गॾु पंहिंजो बैकअप बि खयोसीं, मार्केट कमेटी जा अमलदार बि हुया असां सां गॾु, पुलिस खे बि असां खयोसीं। नाज़रीन, जंहिं टाइम असां सब्ज़ी मंडी में अंदरि एंटर थियासीं, असांजे कैमरे जी अखि तव्हांखे स्क्रीन ते तव्हांखे मंज़र बि ॾिसण में नज़र ईंदा त उते कब्ज़ा माफ़िया एतिरा त मज़बूत असांखे नज़र आया जो उते 50 फुट चौड़ा रोड बि, 50 फुट जेके वेकरा रोड हुया जिते बाक़ाइदे डबल रोड आराम सां ठही सघे थो, पर उते कब्ज़ा माफ़िया जा जेके दख़ल पिया हुया ऐं उन्हनि जो सामान पियो उन सब्ज़ी मंडी जे रोडनि ते जो असां मुश्किलनि सां उते घुमी सघूं पिया। इन हवाले सां अहम इशू आहे जेको हिकिड़ो अवाम जे हवाले सां इन ते अॼोके प्रोग्राम में डिस्कस कंदासीं, छो जो धरती टीवी जो जेको प्रोग्राम माफिया राज आहे असां उनमें कोशिशि इहा कंदा आहियूं त प्रोग्राम सां गॾोगॾु उनजो फॉलोअप बि वठूं ताकी अवामी जेके मसइला आहिनि उहे कोशिशि कंदा आहियूं त मुकमल तौर ते रिज़ॉल्व थी वञनि। इन अहम इशू ते ॻाल्हाइण जे लाइ असां सां गॾु स्टूडियो में असांखे जॉइन कयो आहे धरती टीवी जे डायरेक्टर न्यूज़ हबीब नुकरित साहब, साईं जन पाण सीनियर सहाफ़ी बि आहिनि। अस्सलाम वालेकुम हबीब साहब, छा हाल वाला, ख़ुशि लॻा पिया? हबीब साहब, तमामु अहम इशू आहे जंहिंजी वजह खां इहे असां प्रोग्राम कयूं था पिया। मां तव्हांजी ज़रूरु राय वठंदुसि, पर इन खां पहिरियों मां तव्हांखे कराची सब्ज़ी मंडी में जेके असां कार्रवाइयूं कयूंसीं पुलिस ऐं मार्केट कमेटी जे अमलदारनि सां गॾु, मां तव्हांखे उहो नंढो क्लिप ॾेखारींदुसि, उनखां पोइ मां तव्हांजी ज़रूरु राय वठंदुसि। कराची सब्ज़ी मंडी जेका एशिया जी सभ खां वॾी मंडी आहे, 100 एकड़नि खां वधीक एराज़ी ते ॿधल हिन सब्ज़ी मंडी जे मुख्य रोड रस्तनि ते माफ़िया जा कब्ज़ा थियल आहिनि। सब्ज़ी मंडी में लगभग 5000 खां वधीक दुकान कायम करे वेठल दुकानदारनि मार्केट कमेटी खे मसवाड़ जी मद में त कुछ कोन ॾियनि था, पर उन्हनि दुकाननि जे अॻियां लखें रुपया पगड़ी वठी मुख़्तलिफ़ माण्हुनि खे कब्ज़नि जी इजाज़त ॾेई छॾनि था। असां सां गॾु चीफ इंस्पेक्टर मौजूद आहे मुबारक रहमानी साहब। क्या कार्रवाई करना चाह रहे हैं आप और क्या मामला चल रहे हैं अंदर? जी सर, हमारे पास मार्केट कमेटी कराची के हवाले से काफ़ी कंप्लेंट्स आए थे, जो है बल्कि दुकानदारों के भी आए थे, कुछ ट्रेडर्स के भी आए थे, ग्रोवर्स के भी आए थे। तो उस हवाले से हमारे चेयरमैन जो है अली अहमद जोकियो साहब ने हुक्म दिया था हमें कि मंडी में जो है जाके आप ऑपरेशन कर लो। ऑपरेशन की ऑपरेशन ऑनेस्टली होनी चाहिए, यानी कोई ट्रेडर्स हो चाहे कोई भी हो। असां सां गॾु इंस्पेक्टर पंहिंजो तुफ़ैल अहमद शेख साहब मौजूद आहिनि। शेख साहब, ॿुधाइजो त हे जेके तव्हां खणी अचो था पिया, जंहिंखे तव्हां लॉकअप करायो था पिया, फर्दर उन्हनि जे ख़िलाफ़ु छा कार्रवाई थिए थी, तव्हांजो पेपर वर्क छा आहे, ऐं ॿुधण में ईअं बि अचे थो पियो त वापसी अची पंहिंजो वरी बि पंहिंजो कारोबार कयो? असां वठी अचूंसि था पुलिस सां गॾु कर, ऐं उन खां पोइ जेको आहे सो हिननि खे वान था कयूंसि, उहे जेको मसवाड़ ॾियनि था उहा जेका आहे सो न ॾियनि। हुजणु ईअं खपे जेके दुकान वारा पाण आहिनि जिन खे दुकान मार्केट कमेटी अलाट करे ॾिनो आहे त उहे पाण जेको आहे सो पंहिंजो बिज़नेस कनि। इंस्पेक्टर साहब मौजूदु आहिनि, रजब अली सुमरो साहब मौजूदु आहे। मोहतरम, जेके दुकान आहिनि ॿुधण में ईअं थो अचे त 20 सालनि खां वठी उन्हनि रेंट बि पे न कयो आहे, तव्हांजे लॉ मुताबिक़ उन्हनि लाइ तव्हां कहिड़ियूं कार्रवाई करे सघो? असां हिननि खे नोटिस वग़ैरह ॾियूं पिया था कि अचो कारोबार करिणो आहे तव्हांखे त तव्हां ॾियो, लेकिन उते लैंड माफ़िया एतिरी आहे कि अगरि असां उन्हनि खे पेपर्स लाइ चऊं था त अची रोड ब्लॉक सां करनि, हंगामो करनि था। अक्सर इलाही वॾी माफ़िया हिते। सरकारी अमलदार पाण ई चवनि था त माफ़िया एतिरो सख़्तु पंहिंजो मज़बूत थी चुकी आहे, हिन टाइम चेयरमैन जे नोटिसिस खे बि उहो नथा लिखनि। माफिया राज जी टीम जॾहिं सब्ज़ी मंडी कराची में दाख़िल थी त रोडनि रस्तनि जी हालत ॾिसी हैरत थी त सरकारी ज़मीननि ते कब्ज़ा माफ़िया कंहिं जे ॾढ ते या वरी कंहिं जी इजाज़त सां कब्ज़ा करे रहिया आहिनि। मार्केट कमेटी जे ऑफिसरनि मूजिबि कब्ज़ा जमाए वेठल धुरियुनि पारां कब्ज़ा ख़ाली कराइण वारनि कोशिशनि जी लगातार मुज़ाहमत थी रही आहे, जंहिं सबबि हुननि माफिया राज जी टीम सां गॾु कमु करणु ज़रूरी सम्झो। सब्ज़ी मंडी में कब्ज़ा माफिया ख़िलाफ़ ऑपरेशन दौरान जेके कब्ज़ागीर मुज़ाहमत करे रहिया हुआ उहे कैमरा खे ॾिसी या त कारोबार बंदि करे खिसकी रहिया हुआ ऐं या वरी आर्ज़ी तौर कब्ज़ा ख़तमु करे पंहिंजो सामान दुकाननि अंदरि मुंतक़िल करे रहिया हुआ।
हींअर जेको आहे सो इहो रोड जेकॾहिं क्लियर बि आहे त हीउ जेको आहे सो हिकु त मीडिया जे करे बि जेको आहे माण्हुनि कुझु खणी वरितो पंहिंजो सामान, ऐं ॿियो वरी जेको आहे सो इहो असांजी रूटीन आहे या रोज़ जी प्रैक्टिस आहे। पर बाद में जेकॾहिं कलाक ॿिनि खां पोइ ईंदो तव्हां साॻियो ई रोड असांखे इनशाला इहो अहिड़ो ई मिलंदो, छो जो इहे पाण पंहिंजो जेको आहे सो गिरेबान में नथा ॾिसनि। माफिया राज जी टीम के सब्जी मंडी में कवरेज लाए काफ़ी मुज़ाहमत जो मुंहुं ॾिसणो पियो, छाकाणि त कब्ज़ा माफिया जा कुछ छाड़ता मुख़्तलिफ़ तरीक़नि सां माफिया राज जी टीम जे मेंबरनि खे परेशान करे रहिया हुआ। जी हबीब साईं, तव्हां क्लिप त ॾिठो ऐं सॼियूं उनमें तव्हांखे क्लियर शयूं वाज़े बि नज़र आई हूंदियूं, छा चवणु चाहींदो इन अहम इशू जे बारे में? सभ खां पहिरियों राजा असगर अवां जी टीम खे वाधायूं ॾींदुसि जो तव्हां धरती धड़नि जो आवाज़ बणिजी माफ़ियाज़ खे वाखो करे रहिया आहियो। ज़ाहिर आहे हाणे माफ़ियाज़ उहे माफ़ियाज़ जिन ख़िलाफ़ु तव्हां कार्रवाइयूं करे रहिया आहियो उन्हनि जी अखियुनि में तव्हां हाणे कंडो बणिजी लॻी रहिया आहियो, त ज़ाहिर आहे तव्हांखे इन में केतिरा ई चैलेंजिस साम्हूं ईंदा। इन्हनि चैलेंजिस में धरती टीवी जी न्यूज़ टीम ऐं धरती धड़नि जो आवाज़ अवां सां गॾु आहे। जेसिताईं सुवालु आहे सब्ज़ी मंडी में कार्रवाई जो, त सब्ज़ी मंडी में ज़बरदस्त कार्रवाई तव्हां कई आहे तव्हांजी टीम, ऐं उन ते हाणे उन जा नतीजा साम्हूं अचणु घुरिजनि, छो जो उन्हनि ॾींहंनि खां पोइ तव्हां जी कार्रवाई जेका कई हुई उन खां पोइ जेको तव्हां वरी उनजो विज़िट करे आया आहियो त उनजी जेका सूरत हाल असां ॾिठी आहे त वरी कब्ज़ा ॿीहर थी विया आहिनि, ऐं इहो इंतिहाई ॾुखोईंदड़ अमल आहे त कुझु ॾींहं कार्रवाई थिए थी, हुकूमत एक्शन में अचे थी ऐं उन जूं टीमूं वञनि थियूं कार्रवाई कनि थियूं, ऐं थोरे ई टाइम खां पोइ वरी उहे साॻिया कब्ज़ा वरी शुरू था थी वञनि, त इहो इंतिहाई ॾुखोईंदड़ अमल आहे। तव्हां थोरो पोइ ते वेंदो त सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते जेका सदर में जेको मेन मर्कज़ आहे कराची जो उन में ऐं जेके ॿिया इलाइक़ा आहिनि उन में जेका ग्रैंड ऑपरेशन थियो हुयो उन में ज़ाहिर आहे कुझु माण्हू अहिड़ा बि हुआ जेके वेचारा बेरोज़गार थी विया हलिया, उन्हनि खां रोज़गार हलियो वियो, त मां इहो चवंदुसि त उन ऑपरेशन खां पोइ जेको सो रस्ता ॾिसो हाणे केॾा क्लियर आहिनि ऐं सदर पहिरियां जेतिरो जाम न आहे, हाणे उहे रस्ता इलाही क्लियर थी चुका आहिनि, त मां सम्झां थो त सुप्रीम कोर्ट खे ई वरी मुदाख़लत करणी पवंदी ऐं वॾे पैमाने ते हिते ऑपरेशन शुरू थियणु घुरिजे कराची सब्ज़ी मंडी में, त इहे हमेशह जे लाइ हितां खां इहे इन जी पाड़ पटिजी वञे जीअं आवाम खे बि सहूलियत थी सघे। ऐं वॾो मसइलो इहो आहे त उते रेट इन्हनि माफ़ियाउनि जे करे रेट वधी वञनि था सब्ज़ी जा, ऐं जंहिंजे करे आवाम खे भोगणो थो पवे। तव्हां ॾिसो सॼी सिंध मां भाॼियूं अचनि थियूं सब्ज़ी मंडी में, ऐं पोइ उन सब्ज़ी मंडी मां थींदे थींदे कराची में पहुचंदे हू उन्हनि जा रेट हाई थी वञनि था, बल्कि टीण चवण ते वधी वञनि था जेके ग़रीब माण्हू जी पहुच खां परे आहिनि। त इहो इन में वरी मां सम्झां थो त सुप्रीम कोर्ट ऐं सिंध हुकूमत जो सभ खां वॾो किरदारु हुजणु घुरिजे। इन सॼे सिनेरियो में जेके अख़्तियार धणी आहिनि, सूबाई वज़ीर आहे या मार्केट कमेटी जो चेयरमैन आहे या जेके इन लाॻापियल जेके बि अमलदार आहिनि उन्हनि जो किरदारु तव्हांखे कीअं नज़र थो अचे ऐं इन सॼे मसइले खे रिज़ॉल्व करण लाइ केतिरा संजीदा तव्हांखे नज़र अचनि था? गुज़िरियल कार्रवाई मां मुतमइन न आहियां मां। ॾिसो उन में केॾे लेवल ते गिरफ़्तारियूं थियनि थियूं ऐं माण्हुनि खे खंभियो थो वञे ऐं कब्ज़ा हटाया था वञनि, उनखां पोइ कुझु ई ॾींहंनि में वरी उहे ॿीहर था बहाल थी वञनि, त मां सम्झां थो त मार्केट कमेटी पंहिंजी ज़िमेदारी पूरी तरीक़े सां न पई निभाए। जे मार्केट कमेटी पंहिंजी ज़िमेदारी पूरी निभाईंदी ऐं सही तरीक़े सां ऑपरेशन कंदी त मुंहिंजे ख़्याल में त इहो वरी ॿीहर कब्ज़ा न थींदा। ऐं असल में इन जड़ ते वञणु घुरिजे त कब्ज़ा कराए केरु रहियो आहे? कब्ज़ा कराए रहिया आहिनि उहे दुकानदार, उते जा जेके अलाटीज़ आहिनि उहे इन में मुलविस आहिनि, त मां सम्झां थो त उन्हनि ख़िलाफ़ु पहिरियां कार्रवाई थियणु घुरिजे त इहो मसइलो हल थी सघे थो। मां तव्हांखे हिकिड़ी अहम ॻाल्हि ॿुधाईंदो हलां। जंहिं टाइम असां उते रिकॉर्डिंग कयूं पिया, ड्यूरिंग द रिकॉर्डिंग उते असांखे हिकिड़ो दुकानदार मिलियो जंहिंजो इतफ़ाक़ सां पुलिस जी सरबराही में मार्केट कमेटी जे अमलदार जेके आहिनि उन्हनि जो सामान खणायो, जॾहिं मुंहिंजो सब्जियूं माल फ्रूट वारा जॾहिं मुंहिंजो खणी करे ज़ब्त कयो पियो वञे, उन धरती टीवी जी टीम सां ॻाल्हाइण जी कोशिशि कई। हुन हिकिड़ी वॾी ॻाल्हि करण जी हुननि कोशिशि कई। हुननि जो चवणु इहो हुयो त 10 लख रुपया हुन जेको आहे अलाटी खे पगड़ी मद में ॾिना आहिनि, जंहिंखां पोइ अलाटी उनखे 3 फुट जी जॻह ॾिनी आहे जंहिंमें उहो लख रुपयो किरायो अलाटी खे ॾिए थो पियो। वरी आलमीअ जी मूंखे त इहा ॻाल्हि ॾिसण में नज़र आई त ॿुधण में उते असांखे ईअं बि अचे पियो त 2009 खां वठी मार्केट कमेटी यानी कि सरकार खे रेंट जी मद में रुपयो बि नाहे जमा थियो ऐं लखें रुपया पगड़ी जी मद में ऐं किरायनि जी मद में जेके अलाटी आहिनि उहे जेको आहे न उगाड़नि था पिया। तव्हांजी नज़र में अलाटी हिकिड़ो जेको किरदारु आहे तव्हां उनखे कीअं ॾिसो था पिया ऐं मार्केट कमेटी ऐं उनखां अलावा जेको आहे त ॿियो इहो जेको बि इहो सॼो सीनेरियो हुयो जेके कब्ज़ा खोर आहिनि उन्हनि खे तव्हां कीअं ॾिसो था पिया? कब्ज़ा खोर त हाणे एतिरा मज़बूत थी विया आहिनि जो रियासती रिट बि हुननि खे नज़र नथी अचे। दीदा दलेरीअ सां पंहिंजा कब्ज़ा करे वेठा आहिनि, लॻे थो त हुन खां को पुछाणे वारो हुन ख़िलाफ़ु एक्शन जो हुनखे को भउ ई न आहे।
त इहा सूरत हाल मां पहिरियां बि ज़िक्र कयो त सॼी कराची जी आहे। तव्हांजी ॻाल्हि खे ज़रूरु कंटिन्यू कंदुसि। हिते असांखे जॉइन कयो आहे मार्केट कमेटी जो इंस्पेक्टर आहे तूफ़ेल अहमद शेख साहब, हुन असांखे जॉइन कयो आहे जेको असां सां गॾु हुते कार्रवाई में मौजूदु हुयो। अस्सलाम वालेकुम तूफ़ेल साहब, छा हाल वारनि, ख़ुशि आहियो? वालेकुम अस्सलाम जनाब, ख़ैरियत त ठीकु आहे बाबा। मोहतरम, कुझु टाइम अॻु में असां तव्हां सां गॾिजी करे कार्रवाई बि कईसीं, पर वरी जेकर असां फॉलोअप में विया आहियूं त वरी साॻी सिचुएशन हिन टाइम सब्ज़ी मंडी में बरक़रार आहे। वरी साॻा ई कब्ज़ा जेके ऑन द स्पॉट असां ख़ाली करायासीं उहो वरी हिन टाइम कब्ज़ाखोर वरी साॻी रोडनि ते उन्हनि कब्ज़ा कया आहिनि। छा चवणु चाहींदो इन बारे में? दरअसल भाईजान सब्ज़ी मंडी जो त हिकु इहो मतीरो बणिजी वियो आहे हिननि आरतियुनि हज़रातनि जो त हीउ जेको आहे सो पंहिंजो दुकान जेको आहे सो वठी अलॉटमेंट ऐं उन खां पोइ जेको आहे सो पंहिंजे दुकान में पंहिंजो बिज़नेस नथा कनि। जेको पंहिंजो बिज़नेस उन्हनि खे करणु खपे पंहिंजे दुकान जे हद जे अंदरि रही करे हीउ जेको आहे सो हद दख़लियूं हथ सां था कराइनि। इहो रेंट ते जेको आहे सो इहो दुकान जो फुटपाथ ऐं पब्लिक प्लेस जेका आहे ऐं पोइ रोड जेका ट्रैफिक जे आमदो रफ़्त जी जॻह आहे ट्रैफिक जे हलण जी। अच्छा साईं तूफ़ेल अहमद साहब, इहो बि ॿुधाइजो त चेयरमैन अख़्तियार रखे थो पियो ऐं सूबाई वज़ीर या तव्हांजो डिपार्टमेंट अख़्तियार रखे थो त जेके इहे अलॉटमेंट कंदड़ जेके अलॉट ईनि तव्हांजा मार्केट कमेटी जा जेके अलॉट ईनि तव्हां उन्हनि जी अलॉटमेंट कैंसिल बि करे सघो था पिया। हिन टाइम ते उन्हनि जे ख़िलाफ़ का कार्रवाई छो न आहे थी? जनाब ॾिसो न, मार्केट कमेटी जो पंहिंजो हिकिड़ो एक्ट आहे, ठीकु आहे, 1939 जो एक्ट आहे मार्केट कमेटी जो। एग्रीकल्चर मार्केटिंग इहो एग्रीकल्चर प्रोड्यूस मार्केट एक्ट 1939, रूल्स 1940, ठीकु आहे। उन्हीअ में हर शइ वाज़े आहे। ऐं ॿियो वरी जॾहिं हिननि अलॉटमेंट वरिती हुई त उन महिल अलॉटमेंट जा पोइ ते बायलाज लिखियलु हुआ त ज़ाहिरी ॻाल्हि आहे ऑफिसरनि खे उहे उपाउ खणणु खपनि। हिननि जा हिकु ॿिनि ॼणनि जा जेको आहे सो जॾहिं अलॉटमेंट कैंसिल थींदा या जेको आहे सो हिननि जा लाइसेंस मनसूख़ थींदा त तेसीं ताईं जेको आहे सो इहो जेको आहे सो कानून जी रिट बहाल न थींदी। ऐं इहो थियणु खपेव इहा शइ, ऐं इहो वक़्तनि फ़वक़्तनि इहो थींदो रहंदो आहे त इहे जेके माण्हू आहिनि इहे वरी कानून खे जेको आहे सो पाण खां हेठि था सम्झनि ऐं पाण कानून खां बालातर रहनि था। इहो जेको आहे सो हिननि जे ज़हन में आहे ऐं असां हिननि ते कार्रवाई कंदा रहंदा आहियूं ऐं इहा ई उमेदु आहे इनशाअल्लाह अॻिते बि इहा कार्रवाई जारी रहंदी। अच्छा तूफ़ेल अहमद साहब, ख़बर इहा पई त तव्हां रिसेंटली ऑपरेशन करे उतां मार्केट कमेटी में कुझु दुकान ख़ाली कराया हुया, पर वरी नेक्स्ट डे ते दुकानदारनि तव्हांजा ताला भञी वरी पंहिंजा ताला हणी उन दुकाननि ते हिकु दफ़ो ॿीहर कब्ज़ो कयो आहे। इन बारे में छा चवणु चाहींदो आहियां? अच्छा, मां हिन बारे में इहो ई चवंदुसि तव्हांखे इहा रिपोर्ट मिली आहे। बहरहाल इहो आहे त ग़लति कानून जे ख़िलाफ़ वर्ज़ी आहे ऐं इहे दुकान मूं ख़ाली कराया हुआ, फ्रूट सेक्शन में हुआ ऐं इन में वरी जेको आहे सो बदकिस्मतीअ सां असांजे मथां हिकिड़ा जेको आहे सो इल्ज़ाम तराशी बि कई वई आहे। एप्लीकेशनूं बि मुंहिंजे ई ख़िलाफ़ ॾिनियूं वयूं आहिनि। जीअं त हू पाण जेको आहे सो पटिशन कोर्ट में वियो हो ऐं कोर्ट मां जेको आहे सो हुनजी पटिशन जेका आहे सो डिसमिस थी। मूंखे जेको आहे सो चेयरमैन साहिबु असांजे ऑफिस सुपरिटेंडेंट सब्जी मंडी ब्रांच खे लेटर ॾिनो, उहो मार्क थी मूं ॾे आयो त लिहाज़ा मूं जेको आहे सो उहो कार्रवाई हुन ते जेको आहे सो जाइज़ तरीक़े सां कयो, दुकान ख़ाली करायो। उन में जेको आहे सो उहे आरती हज़रात उते गॾु था थी वञनि ऐं इहो जेसीं ताईं इहो न थींदो जो हीअ जेके आहिनि सो अलॉटमेंटूं हिननि जी मनसूख़ थियनि ऐं ॿियो वरी हीअ पंहिंजे मज़दूरनि सां गॾु हिते बीह करे मार्केट कमेटी मुर्दाबाद जा नारा लॻाइनि या जेको आहे सो एक्ट खे ख़िलाफ़ वर्ज़ी कनि, एक्ट जी त फञकड़ी कनि त उन्हनि जे लाइ त जेको आहे सो पहिरीं फुर्सत में जेको आहे सो उन्हनि खे कानून जे दायरे में आणण लाइ जेको आहे सो उन्हनि जा इहे उपाउ वठणु खपेव इदारे खे त इहे अलॉटमेंटूं मनसूख़ कनि ताकी जेको आहे सो इहो इदारे जी रिट बहाल क़ाइमु थिए। अच्छा तूफ़ेल अहमद साहब, तव्हांजी ॻाल्हियुनि मां तव्हां बेवस मूंखे नज़र अचो था पिया। हिकिड़ो सवाल अहम सवाल तव्हां सां इहो आहे त जेके इहे कानून जी ख़िलाफ़ वर्ज़ी कनि था पिया, कानून जेके लताड़ कनि था पिया, कानून खां पाण खे मथां सम्झनि था पिया, उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई केरु कंदो तव्हांजे डिपार्टमेंट में ऐं उन्हनि जी अलॉटमेंट केरु कैंसिल करे सघे थो पियो? उन में जेको आहे सो अलॉटमेंट जेको आहे सो जेको हिकु त रिपोर्ट ॾींदड़ माण्हू जेको आहे उहो रिपोर्ट ॾींदो, ठीकु आहे। एग्रीकल्चर पंहिंजो असांजे एक्ट में आहे, असांजो सर्वेयर रिपोर्ट ॾींदो। उहो रिपोर्ट जेका आहे सो मथे ज़ाहिरी ॻाल्हि आहे ऑफिसरनि ताईं ईंदी
चेयरमैन वटि उहे अख़्तियार आहे त उहा हिकिड़ी कैबिनेट बि आहे चेयरमैन खे, उहा कैबिनेट मां मंज़ूरी वठे, उहा अलॉटमेंट उन्हनि जी कैंसिल करे। मार्केट कमेटी जो हिसो आहियो त तव्हां बि ज़ाहिर का हेसि ताईं का मथे सिफ़ारिश कई हूंदी जेके इख़्तियारियूं आहिनि कार्रवाई जिन जे इख़्तियार आहे, ज़ाहिर तव्हां बि उन्हनि खे चयो हूंदो हेसि ताईं जेका तव्हां हाणे ॻाल्हि था करियो त जीअं राजा चयो त बेवस तव्हां नज़र था अचो त इख़्तियार इहो फुल इख़्तियार कंहिंखे आहे, जे उन्हनि खे आहे त उन्हनि ताईं अञा तव्हां विया छो न आहियो? जनाब ॾिसो न, फुल इख़्तियार जेको आहे न उहो कंहिं बि कानून जेको आहे न इहो न आहे त फुल इख़्तियार कंहिं हिकिड़े माण्हू वटि हुजेव, ठीकु आहे। हा, इहो आहे की हिसो आहे हर कंहिंजा पार्ट ऑफ लाइफ में, जीअं जिस्म में बॉडी स्ट्रक्चर आहिनि त उन्हनि जो हर कंहिंजो पंहिंजो फंक्शन आहे, त इहो ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़े हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो फंक्शन आहे, ठीकु आहे। असां रिपोर्ट ॾींदासीं, उन खां पोइ मथे ईंदी फाइल आहे, हिकिड़ो सिस्टम आहे, तरीक़ेकार आहे, उहो हलंदो। ऐं ईअं न आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त मां पाण हिन महिल पाण खे इहो नथो महसूसु कयां त मां जेको आहे सो को पाण जेको आहे बेवस आहियां या कानून उन्हनि जे आॾो बेवस आहे। नेठि किथे इहो जेको आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे, पोइ हीअ पाण बेवस थी वेंदा आहिनि। बसि कानून जी पासदारी थियणी आहे, उहो इम्प्लीमेंट कराइणो आहे, उहा शइ इम्प्लीमेंट थी वेंदी इनशाअल्लाह। हिन में को जेको आहे सो मसइलो न आहे। वॾी महिरबानी तुफ़ैल साहब धरती टीवी खे टाइम ॾियण जे लाइ। हबीब साहब, तव्हां ॾिठो ई सॼो सिनेरियो ऐं पावरफुल इंस्पेक्टर आहे जॾहिं असां वियासीं, तमामु बहितरीनु कार्रवाई करे पियो तुफ़ैल अहमद शेख साहब। इन ते ज़रूरु ॻाल्हाईंदासीं। वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, ब्रेक खां पोइ मिलूं था पिया। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर भलीकार। ॻाल्हि हले पई सब्ज़ी मंडी जे हवाले सां। असां सां इंस्पेक्टर तुफ़ैल अहमद शेख बि ॻाल्हायो। हबीब साहब, तव्हां उन जूं ॻाल्हियूं बि ॿुधियूं। छा चवणु चाहींदो एॾे अहम इशू में तव्हां इंस्पेक्टर जूं ॻाल्हियूं ॿुधियूं? हालांकि पावरफुल इंस्पेक्टर आहे, असां सां गॾु उते जॾहिं कार्रवाई करे पियो, तमामु बहितरीनु कार्रवाई करे पियो। पर फ़ोन मों गुफ़्तगू मों इहा बि ॻाल्हि लॻे त ॿ ॾींहं पहिरें हुननि जेको आहे दुकान ख़ाली कराया। वरी उतां जा कब्ज़ा माफ़िया एतिरा त मज़बूत आहिनि जो सरकारी ताला भञी करे वरी दुकाननि ते पाण कब्ज़ो था करनि। सरकार जो किरदारु या उतां जे जेके अमलदारनि जो किरदारु तव्हांखे कीअं लॻे थो पियो? ज़ाहिर किरदारु त तव्हांजे साम्हूं आहे जो वरी ताला टोड़े वरी वञी कब्ज़ो कनि था। ईअं हिकिड़ी बसि गुंडागर्दी लॻी पई आहे सॼी सब्ज़ी मार्केट में। न त कंहिंखे कहिड़ो इख़्तियार आहे जो वञी ताला टोड़े ऐं वञी वरी ॿीहर पंहिंजा कब्ज़ा शुरू करे। ज़ाहिर आहे उते रिट बहाल हूंदी रियासत जी त ईअं थींदो ई न। मां त इन ॻाल्हि ते इहो ई चवंदुसि त अञा ताईं इंतिज़ामी लेवल जा जेके माण्हू आहिनि उहे इन में संजीदा न आहिनि पूरी तरीक़े सां। जॾहिं इहे संजीदगीअ सां कार्रवाई कंदा त छो न कब्ज़ा ख़तमु थी वेंदा ऐं ॿीहर इनखे मजाल ई न थींदी जो हू वरी ॿीहर उते कब्ज़ा कनि। संजीदा न हुजण जो सबबु हिकिड़ो इहो बि लॻे थो पियो त जेके अख़्तियारी धणी आहिनि, जेके अख़्तियारी आहिनि उतां जा, उन्हनि जो बि पॉसिबल आहे किथे न किथे उन्हनि जो रोल बि शामिलु हूंदो। इन हवाले सां मां तव्हांखे हिकिड़ी अहम ॻाल्हि ज़रूरु ॿुधाइणु चाहींदुसि। इन सॼे सिनेरियो में उतां जेके आबादगार हुया या जेके ज़मीनदार सब्ज़ी खणी पिया अचनि, उहे त दुकानदारनि खे जेके अलॉटी हुया, जेके कुझु अहिड़ा बि माण्हू हुया जेके सुठो कमु पिया करनि उते। मुंहिंजे जंहिंसां मां मिलियमि उते कुझु दुकानदार अहिड़ा हुया जेके घटि मुनाफ़ो रखी करे उहे वापारियुनि खे शयूं ॾियनि पिया ताकी उहे अहिड़ी आवाम जे आम दुकानदारनि ते जेकर उहे शयूं अचनि त आवाम खे बि सस्तियूं मिलनि। पर उन्हनि जे विच में असांखे हिकिड़ो अहिड़ो किरदारु बि नज़र आयो, माशाखोर, जंहिंखे पंहिंजे कारोबारी लैंग्वेज में चवनि पिया त माशाखोर आहिनि। माशाखोर छा पिया करनि त दुकानदार खां माल वठी उनजे दुकान ॿाहिरों ई माल उहे रखी पिया छॾनि, पंहिंजो मुनाफ़ो रखी वरी ॿिए माशाखोर खे वरी ॿिए खे ॾियनि पिया। इन हवाले सां जेको आहे त माशाखोर जेको उते अहम किरदारु हुयो। ॻाल्हि हले थी पई सब्ज़ी मंडी जी। इन अहम इशूज़ ते असांखे हबीब साहब जॉइन कयो आहे ज़रात खाते जे सूबाई वज़ीर इस्माइल राव साहब। अस्सलाम वालेकुम इस्माइल राव साहब, ख़ुशि लॻा पिया आहियो? वालेकुम सलाम। मोहतरम, सब्ज़ी मंडी जे हवाले सां धरती टीवी जो प्रोग्राम माफ़िया राज असां उते कार्रवाई बि करे आयासीं। हिन टाइम जेको आहे त तव्हां खां सिर्फ़ु इहा शइ मालूम करणी आहे त जेके उते कब्ज़ा माफ़िया आहिनि सब्ज़ी मंडी में हिन टाइम, उन्हनि बारे में तव्हां वटि को इल्मु आहे, तव्हां वटि का ॼाण आहे त उहे कब्ज़ा माफ़िया हिन टाइम कहिड़ो रोल अदा कनि था उते? न, बिल्कुलु आहे न। हुन में असां ॿ टे भेरा अटैम्प्ट कई आहे, कोशिशि बि कई आहे, एफर्ट बि कई आहे त असां जेके उते जेके सही माण्हू आहिनि या जिन जा अलॉटमेंट्स कानूनी ऐं लीगल आहिनि, असीं उन्हनि खे ई उते पंहिंजो अलॉटमेंट वग़ैरह जेका थियल आहे या उन्हनि खे ई बिज़नेस में कारोबार करणु ॾिनो वञे। ऐं उन सिलसिले में ॿ टे भेरा कुझु क़िस्म जा ऑपरेशन, क्लीनअप ऑपरेशन्स बि थिया आहिनि, जंहिंमें रेंजर्स ऐं पुलिस ऐं जेके मार्केट कमेटी इंसान आहे उन्हनि गॾिजी एफर्ट बि कई आहे। पर असां वरी बि उन्हनि खे लिखियो आहे, कुझु अञा बि उन में आहे, कुझु कंहिं हद ताईं
हिकु ॿ असां उन में ऑपरेशन्स कया त उन में कुझु बहितरी आई, पर अञा बि आहे जेको असां ख़ुदि लिखियो आहे त इन्हनि खे जेके इन क़िस्म जी कब्ज़ा माफ़िया आहे उनखे जेको आहे सो हटाइजे, पर उते थोरो लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन पैदा थी वञे ऐं उनजे करे जेको मार्केट कमेटी जो अमलो आहे उहो त इदारो हुन में कुझु बि नथो करे सघे जेसिताईं न रुगो पुलिस पर पुलिस ऐं रेंजर्स गॾिजी कनि था तॾहिं वञी इहो थिए थो। अच्छा इस्माइल राउत साहब, इहा शइ ॿुधाइजो, असां हिन टाइम कुझु टाइम पहिरियों रिसेंटली असां वियासीं, तव्हांजे मार्केट कमेटी जा इंस्पेक्टर तमामु बहितरीनु कमु करे रहिया हुआ ऐं असां हुननि सां गॾिजी करे कमु कयोसीं, उन्हनि जी बि कारकर्दगी माशाल्लाह असांखे तमामु बहितरीनु नज़र आई। उते सब्ज़ी मंडी जे अंदरि हिकिड़ो रोल आहे माशाखोर नाले सां, जेके कारोबारी लैंग्वेज में दुकानदार चवनि पिया त चवनि जी हा आरती हूंदा आहिनि, ॿियारी माशाखोर हूंदा आहिनि। ॿुधण में ईअं बि अचे पियो त माशाखोर जी वजह खां सब्ज़ियुनि जा अघु जेके वधी था वञनि, जेके वधंदे वधंदे आम आवाम ताईं पहुचण में उहे सवन जी तादाद 100 रुपयनि में वञी पहुचनि था पिया। छा हूंदो मिडलमैन त हूंदो आहे जेको पंहिंजो जेको आरती हूंदो आहे या दुकानदार हूंदो आहे जेको ऑप्शन कराईंदो आहे, सॼो मैनेज कंदो आहे ऐं पोइ वरी पंहिंजी कमीशन कटींदो आहे उन में। अच्छा सर, ॿुधण उते वियासीं त असांखे आहे, ॾिसो हुन में असांजो आहे, असां कोशिशि कई आहे हिन में आहे मिडल, पर मूंखे माशाखोर जी ख़बर न आहे, पर जेको मिडलमैन या दुकानदार जेको विच में आहे जेके आरती चयो वेंदो आहे या कंहिं मुख़्तलिफ़ पंहिंजो दलाल चवंदा आहिनि, कमीशन एजेंट चवंदा आहिनि उन्हनि खे, त उहे जेके हूंदा आहिनि पंहिंजो सॼो उहो कंदा आहिनि, रोल प्ले कंदा आहिनि पंहिंजो हुन में, त उन्हनि जो आहे उहो हाणे हूंदो आहे गिरोह फार्मर ऐं जेके दुकान वारो हूंदो आहे आरती जेको हूंदो आहे उन्हनि जे विच में हूंदो आहे सॼो, उन में अमल दख़ल असांजे इंसानिया जो तमामु घटि हूंदो आहे ऐं थोरो हूंदो आहे, पर तंहिं हूंदे बि असांजी कोशिशि आहे त असीं इन क़िस्म जो मैकेनिज़म आणियूं जो इन ते आहे, काफ़ी घणे कम जी ज़रूरत आहे, जेको आहे हाणे मतिलबु ज़रूरत आहे त इहो कजे, इहो न रुगो हिते पर कराची त हाणे वॾी सब्ज़ी मंडी आहे असांजी, पर बहिराड़ियुनि में बि इहो कजे त डायरेक्ट इहो मिडलमैन जे रोल खे घटाइण जे लाइ इन क़िस्म जो मैकेनिज़म आणिजे ऐं इन क़िस्म जी फैसिलिटीज़ आणिजनि या ग्रोअर खे फैसिलिटेट कजे जो डायरेक्ट जेको आहे उहो उनजी सेल खे या उनखे जेको आहे सो उनजो रेट मिले ऐं विच में मिडलमैन जे किरदार खे रिड्यूस कजे। हिकिड़ा त ख़ैर माण्हू फार्मर आहिनि जेके तव्हां केतिरा ई अहिड़ा फार्मर आहिनि वीचारा, तव्हां उन्हनि जो इहो आहे त उहे खणंदा ई, जेका इन्वेस्टमेंट थींदी आहे या जेका लागत थींदी आहे ॿिज दवाऊं वग़ैरह हिन में जेको सब्ज़ी में कुझु क़िस्म जे फ्रूटनि ते उहे खणंदा आहिनि इन्हनि खां, जेके दुकान वारा हूंदा आहिनि या जेके आरती हूंदा आहिनि उनखां खणंदा आहिनि, पोइ उहे त उन्हनि ते बाइंडिंग हूंदी आहे त उहे त उते ॾींदा आहिनि, पर बाक़ी जेको माण्हू आहे उहो मजबूर न हुजे उन्हनि वटि आणिजो। इन क़िस्म जो असांजी एफर्ट हुई, असां कुझु मीटिंगूं कयूं, असां हिन ते कुझु क़िस्म जी पेशरफ़ बि कई, त उन में इहो थिए थो त उन में न रुगो आवाज़ अचे थो मुंहिंजो? जी जी सर बिल्कुलु। त उन में इहो फ़ाइदो थिए थो त न रुगो फार्मर ऐं ग्रोअर खे उनजी सही उनजो अघु रेट मिलंदो, पर ख़ुदि जेको कंज़्यूमर आहे उनखे बि उहा शइ जेका आहे सा सस्ती ऐं सवली मिलंदी। त इन क़िस्म जी असांजी एक्सरसाइज़ असां कई, थोरी शुरू बि कईसीं, पर पोइ वरी कोविड जे करे सॼा मामला जेके आहिनि से असांजा डिस्टर्ब थी विया। हाणे इनशाला असीं वरी हिनखे थोरो लाइन अप कयूं था सॼे मामले। अच्छा राहुल साहब, जॾहिं असां रिकॉर्डिंग ते वियासीं उते सब्ज़ी मंडी में, त उते कुझु बदीन जा अवां जे हल्के जा कुझु आबादगार असांखे मिलिया जिन इन इहा बि शिकायत कई त फॉरेन खां सब्जियूं अचनि थियूं पियूं, ईरान खां टमाटो अचे थो, इंडिया खां टमाटो अचे थो पियो, जेको हिते फ़रोग़त थिए थो, जंहिंजी वजह खां आबादगारनि खे नुक़सान जो मुंहुं ॾिसणो पवे थो पियो। इन खे रोकण लाइ कहिड़ा एफर्ट वरिता आहिनि? ॾिसो, असां त हाणे इहो आहे सॼो फेडरल गवर्नमेंट जे हथ में, ऐं अॻे इंडिया खां शायदि मुंहिंजी इंफॉर्मेशन कोन्हे, थी सघे थो, पर अॻे इंडिया मां ईंदो, पर जीअं त हाणे तव्हांखे ख़बर आहे त थोरा असांजे जेके ख़ारजा पॉलिसी जा मामला जेके आहिनि से इंडिया सां हिन वक़्त ते घणा बहितर कोन्हे, सुठा कोन्हे, काफ़ी इशूज़ हलनि था पिया पाकिस्तान ऐं हिंदुस्तान जे विच में, उनजे करे इम्पोर्ट ऐं एक्सपोर्ट बिटवीन इंडिया ऐं पाकिस्तान जेका आहे सा बंदि आहे, उनजे करे उनजो मुतासिर असां वटि बि जीअं असां वटि खजी घणी घर में घणी एक्सपोर्ट थींदी हुई, इंडिया उहा हाणे न पई वञी सघे, तंहिंजे करे खजी जे वापारी खे ग्रोअर खे फार्मर खे जेको आहे तमामु घणो हिन जो नुक़सानु ऐं लॉस पए थो। त कीअं अॻे टमाटनि में आम तरह मरवजी आहे हूंदो हो त पाण जॾहिं का एक्सपोर्ट थींदी हुई त इंडिया खां टमाटो ईंदो त पंहिंजे मार्केट ते तमामु घणो असरु विझंदो, पर मसइलो शयूं फ्रूट्स या वेजिटेबल्स या इहे इम्पोर्ट बि थींदियूं आहिनि ऐं एक्सपोर्ट बि थींदियूं आहिनि, पर उनजी हिकिड़ी टाइमिंग थींदी आहे। जंहिं वक़्त ते इहे टमाटो इम्पोर्ट करणु खपंदो, वफ़ाक़ी हुकूमत उन कयो कोन, ऐं उन वक़्त बि करे
जॾहिं असांजो टमाटो मंडी में अची चुको आहे तमामु घणो सुठो क्रॉप चया आहिनि असां वटि। हाणे का माण्हू दुबारा ॿ टे भेरा लॻाइणा पिया आहिनि जेको बरसातुनि जे करे नुक़सान पिया, बेजारो पंहिंजो सड़ी वियो हलियो बरसातुनि जे करे, पोइ ॿियो भेरो बि माण्हू पोखियो, ॿियो भेरो बि पोखियो, पर त उन्हनि जी लागत बि हिकिड़ो त अॻे ई ऑलरेडी जेको टमाटे जे फसल ते माण्हू जी आबादगार जी लागत जेका आहे ख़र्च जेको आहे सो अॻे जे बिनिस्बत ज़्यादा आयो, जो उन्हनि खे नर्सरी जेका आहे सा ॿ टे भेरा तयारु करणी पई। ऐं वरी असां 2 महीना अॻे ई इहो लिखियो हो फेडरल गवर्नमेंट खे, असां इंफॉर्म कयो त भई ख़ुदा जे वास्ते महिरबानी कयो, फार्मर ते रहम कयो, तव्हां बंदि कयो, असांजो टमाटो सिंध जो अचण वारो आहे ऐं पोइ उहो न त पोइ माल जे खाइण खां बंदि थींदो। ऐं पोइ वरी असां दुबारा बाक़ाइदे मूं ख़त बि लिखियो ऐं असां मीडिया खे बि ॾिनो, मुख़्तलिफ़ फॉर्म ते असां इहा ॻाल्हि कई आहे त इहो जेको हुकूमती ग़लति पॉलिसी आहे जो हुन वटि जेका ईरान खां या जितां बि टमाटो अचे पियो उहो बिल्कुलु ई हुनजे अचण जी का ज़रूरत कोन्हे। असांजे आबादकार खे, सिंधी आबादकार खे तमामु घणो नुक़सानु पियो आहे। हिन ते असां प्रोटेस्ट बि कयो आहे फेडरल गवर्नमेंट वटि, असां लिखियो बि आहे उन्हनि खे, असां पंहिंजो एफर्ट वरितियूं आहिनि, पर हुननि खे को सिंध जी घणी परवाह कोन्हे, न सिंध जे आबादकार जी घणी परवाह आहे। अच्छा राव साहब, आख़िरी सवाल आहे हिकिड़ो, असांजी ॼाण मूजिबि 2009 खां वठी मार्केट कमेटीअ जेके ग्राउंड रेट जी मद में जेके किरायो मिले पियो सब्ज़ी मंडी में मार्केट कमेटी वारनि खे या तव्हांजे लाॻापियल इदारनि खे, उहो 2009 खां वठी हिन टाइम ताईं नाहे मिलियो। ऐं इन खां गॾु मां इंक्लूड इहो बि कंदो हलां, जॾहिं असां रिकॉर्डिंग ते वियासीं उते कुझु दुकानदार बहितरीनु दुकानदार बि हुआ जेके सुठो कमु करे रहिया हुआ, पर कुझु असांखे अलाटी अहिड़ा नज़र आया जेके दुकान जी अलॉटमेंट वठी करे पंहिंजे ई दुकान जे साम्हूं 2-2 फुट जो 3-3 फुट जो स्पेस उन्हनि खे ॾेई करे लखें रुपया उन्हनि खे उगाड़े रहिया आहिनि। अहिड़ी माफ़ियाज़ ख़िलाफ़ तव्हां कहिड़ी कार्रवाई करे सघो था या करण जो प्लान आहे? रिसेंटली आहे मूं चयो आहे इन्हनि खे, असांजो जेको डायरेक्टर आहे मार्केट कमेटी जो जी ऐं जेको चेयरमैन आहे उन कराची जी मार्केट, मूं चयो आहे त जेके इन क़िस्म जी जेके बि तव्हांखे कंप्लेन शिकायतूं आहिनि उहे असांखे लिखी मोकिलियो। सिंध गवर्नमेंट हुन में पंहिंजो छा कहिड़ा क़दम खणे, जेकॾहिं इन क़िस्म जूं ॻाल्हियूं हूंदियूं पंहिंजी जॻह ते थी सघे थो कुझु हुजनि। ऐं तव्हां सम्झो था त उते जिते उनजे सराउंडिंग्स में जे क़िस्म जा माहौल आहे पंहिंजो सब्ज़ी मंडीअ में, उनमें घणो कुझु कमु करण जी ज़रूरत आहे ऐं जेकॾहिं आहे त असीं हुन ते बिल्कुलु कंदासीं। वॾी महिरबानी राव साहब, तव्हां धरती टीवी खे स्पेशल टाइम ॾिनो, वॾी महिरबानी अव्हां जी। थैंक यू राजा साहब। हबीब साहब, तव्हां मिनिस्टर साहब जी बि ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं सॼो सीनेरियो तव्हां ॾिठो, त मिनिस्टर साहब जी ॻाल्हियूं ॿुधी करे हिकिड़ी बाक़ाइदे उमेद नज़र अचे थी पई त बहितरी तरफ़ इहो इदारो वञी रहियो आहे। तव्हां छा चईंदो, सॼो हिन में तव्हांजो तजियो छा आहे? इस्माइल राव साहब जी ॻाल्हियुनि मञा इहो त लॻो त सिंध गवर्नमेंट जेका आहे उहा इन खे इन में संजीदा आहे त हिकिड़ो त कब्ज़ा हटनि मार्केट मां, आबादगारनि खे बि रिलीफ मिले ऐं जेको आहे सो उन जो जेको बेनिफिट आहे उहो कराची वासियुनि खे बि मिले जेके वीचारा ॿीण टीण चवण ते महांगी भाॼी था वठनि, जेका हालांकि हुते सब्ज़ी मंडी में सस्ती थी अचे। त इस्माइल राव जी ॻाल्हियुनि मञा इहो लॻो त वाक़ई सिंध हुकूमत इन हवाले सां क़दम खणी रही आहे, पर हाणे फेडरल गवर्नमेंट खे बि इन हवाले सां क़दम खणणु घुरिजनि, छो जो आवाम आहे, आवाम आहे त हुकूमत आहे ऐं आवाम जी जेकॾहिं हुकूमत नथी करे त पोइ उन हुकूमत खे रहण जो कोई जवाज़ ई न आहे, छो जो आवाम पीड़िजे पियो। हिन वक़्तु तव्हां ॾिसंदो त आवाम पीड़िजे पियो। तव्हां हिकिड़ो सुठो सवालु कयो हुयो इस्माइल राव साहब खां त टमाटा जेके ईरान मां घुराया विया या इहो सॼो वाक़ई इहा ज़िमेदारी सॼी फेडरल गवर्नमेंट जी आहे ऐं इन्हनि खे ॿिन्ही हुकूमतुनि खे गॾिजी अहिड़ा एफर्ट्स वठणु घुरिजनि जो आफ़तूं अचनि या के बि मरहला थियनि त आबादगार घटि खां घटि उन्हनि खे नुक़सानु पहुचे। जे आबादगार ईअं ई धकजंदा रहंदा त असांजी मईशत ठप थी वेंदी हली ऐं पोइ उहा वरी करे उभरी न सघंदी। इन करे हीउ वक़्तु आहे त वफ़ाक़ी गवर्नमेंट खे बि सोचणु घुरिजे त उहा हिन में पंहिंजो हिसो पंहिंजो किरदारु अदा करे। नाज़रीन, वक़्तु आहे हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, ब्रेक खां पोइ मिलूं था पिया। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार। अच्छा, ॻाल्हि त कयूं आबादगारनि जूं, जेको आबादगार जेके माशाखोर आहिनि या जेके दुकानदार आहिनि त उहे ॾींहों ॾींहुं तरक़ी कंदा था वञनि, पर असांजो जेको सिंध जो आबादगार आहे, स्पेशली सिंध जो आबादगार जितां शुरू कयो आहे हिन टाइम ताईं उते ई आहे। न उनजे घर न को सुठो घर आहे हिन वक़्तु उनखे, जेको सॼी महिनत करे थो पियो, सब्जियूं ज़मीन मां उगाए करे अची आवाम जे हथनि में या इन्हनि जे हथनि में सब्ज़ी मंडी ताईं पहुचाए थो पियो, उन सां अहिड़ो वेधन छो आहे तव्हांजी नज़र में? अहिड़ो कहिड़ो पंहिंजो असांखे सिनेरियो, कहिड़ो अहिड़ो माहौल ठाहिणु खपे ताकी जीअं
आम आबादगार खे बि जेको फ़ाइदो रसी सघे? साईं, इन में सभ खां पहिरियां जेका कार्रवाई थियणु घुरिजे उहा माफ़ियाज़ ख़िलाफ़ु थियणु घुरिजे। इन जो ज़िम्मेदार माफ़ियाज़ आहिनि। छो जो हाणे तव्हां ॾिसो त 30% जेका भाॼी आहे उहा कराची मलीर नदी ऐं ॿियो जेको गंदगी वारा इलाइक़ा आहिनि, सेवरेज जे पाणीअ ते जेका भाॼी तयारु थिए थी उहा सब्ज़ी मंडीअ में वञे थी ऐं उहा उतां खां उहो जेका असां शहरनि में वञे थी ऐं पोइ माण्हू पेट जी बीमारियुनि में वठिजी वञनि था, खोड़ सारा मसइला थियनि था ऐं जेका सिहत सां बि हिकिड़ी माना खिलवाड़ थी रहियो आहे। त आउं चाहींदो त इहो न रुॻो आबादगारनि पर हर क़िस्म जे हर तबिके जे माण्हूअ खे नुक़सानु पहुचायो पियो वञे। इन्हनि माफ़ियाज़ ख़िलाफ़ु कार्रवाई थियणु घुरिजे। हाणे आबादगारनि जी जेसिताईं तव्हां ॻाल्हि कंदव त वाक़ई सिंध गवर्नमेंट हाणे जेको एफर्ट्स वठे पई, मां सम्झां थो त सही पई वठे। इस्माइल राव साहब बि इन में थोरो संजीदा आहे त हाणे आबादगारनि खे हे वधि खां वधि रिलीफ ॾियण जी कोशिशि करे रहिया आहिनि ऐं मां चाहियां थो त आबादगारनि खे रिलीफ मिले। छो जो आबादगार असांजा इलाही धकिजी चुका आहिनि, हिकिड़ो पाणीअ जी खोट जे करे ऐं ॿियो जेको आहे सो आफ़तुनि जे करे। जेके ॿोॾ हाणे ताज़ी ॿोॾ आई आहे इन में बि ॾाढो उन्हनि खे काफ़ी क्राइसिस जो मुंहुं ॾिसणो पियो आहे। त आबादगारनि खे बि रिलीफ पहुचाइण सां गॾोगॾु रेट जेके आहिनि भाॼीअ जा या फ्रूटनि जा उन्हनि ते कंट्रोल करणु घुरिजे। ऐं इहा कमिश्नर कराची जे हवाले सां त कमिश्नर कराची जी सभ खां पहिरीं ज़िम्मेदारी आहे त इहे जेके भाॼियूं जेके आहिनि जेके सिहत लाइ हानिकार आहिनि उन्हनि ते बि एक्शन खणे ऐं रेट जेके आहिनि उन्हनि ते बि जेको सो कार्रवाई करे। जॾहिं स्ट्रक्चर पूरी तरीक़े सां सिधो थी वेंदो हलियो त अॼु ख़ुदि ई ऑटोमेटिक हुननि खे आबादगारनि खे रिलीफ मिलणु शुरू थी वेंदो हलियो, हुननि खे सही रेट मिलंदा। इन जो चेक एंड बैलेंस थियणु घुरिजे हुकूमती सतह ते। कब्ज़ा माफ़िया जी तव्हां ॻाल्हि था कयो, इन्हनि जी पुठ भराई केरु थो करे? केरु एतिरो हिन टाइम मज़बूत थी विया आहिनि ऐं इहे सॼे मामले में सॼे सिनेरियो में तव्हां ॾिसो था पिया त जेके कब्ज़ा माफ़िया जी तव्हां बि ॻाल्हि करियो उन हवाले सां बि ॻाल्हाईंदासीं। पर अहम इशू आहे आबादगारनि जो। आबादगार हिकिड़ी पीड़ा मां गुज़री रहिया आहिनि। असां सां गॾु आबादगार असांखे जॉइन कयो आहे ग़ुलाम हुसैन जद साहब ठठे मां। अस्सलाम वालेकुम ग़ुलाम हुसैन जद साहब, ख़ुशि लॻा पिया आहियो? जी सर। मोहतरम, प्रोग्राम असां करे आयासीं सब्ज़ी मंडी में, पर उते काफ़ी असांखे अहिड़ा लूप होल्स मिलिया आहिनि जेके इनडायरेक्टली जेको आहे त आबादगार ॾाढी पीड़ा मां गुज़रनि था पिया ऐं हिन टाइम ते जेको आहे त आबादगार जितां हुन शुरू कयो हो कम खे हिन टाइम ते उते बीठो आहे, पर विच में जेके माशाखोर या जेके अलाटीन सब्ज़ी मंडी में उहे अमीर खां अमीर तरीन थी विया आहिनि। तव्हां छा चवणु चाहींदव इन इशू ते? असांजो इशू इहो आहे त जनाब मोहम्मद इस्माइल राव जेको आहे जंहिं एक्शन खई हुई इहो ख़त लिखियो माना वफ़ाक़ी हुकूमत खे, असां इन ते उनजा थोराइता आहियूं ऐं ख़ासि तौर सिंध हुकूमत जनाब मोहतरम बिलावल भुट्टो ऐं जनाब वज़ीर आला प्राइम चीफ मिनिस्टर इन जा बि असीं थोराइता आहियूं। ऐं छो त असांजो जेकी इहो पट्टी आहे लाड़ जी जंहिंमें ज़रात तमामु घणी जेको तबाह थी चुकी आहे। हिकिड़ो त असांखे इहो ख़बर आहे त समुंद्री पाणी मथे अचे पियो, इन इलाइक़े खे पाणी गर्मियुनि में घटि मिले थो, तमामु घणियूं परेशानियूं हूंदियूं आहिनि। ऐं पोइ वरी इहो थियो त हिन साल बरसातियूं पयूं, बरसातियुनि जे करे शार्टिंग अचे थी। ज़ाहिर आहे जेकॾहिं बरसातियूं पवनि थियूं जंहिंजे करे हर फसल लेट थियनि था, पोइ उन लेट थिया त तक़रीबन महीने जे लाइ करे, पर वफ़ाक़ी हुकूमत हिकिड़ो अहिड़ो क़दम खयो जंहिंजे करे तमामु माण्हू जेके से तबाह थी विया। ऐं मोहतरम इस्माइल राव जेको आहे सो पाण ज़रात जो वज़ीर आहे, पर ख़ासि तौर उनजो पीउ जनाब फाज़िल राव जेको आहे से हारी कमेटी हिकिड़ी ठाही हुई ऐं हारियुनि जे लाइ करे जेके उन कम कया हुआ सो असां किताब पढ़िया, उन में तमामु बहितरीनु उन कम कया हुआ। त असां वरी बि मोहतरम इस्माइल राव खे इहो अपील कंदासीं, असांजी अपील जनाब बिलावल भुट्टो ऐं चीफ मिनिस्टर ताईं पहुचाइनि, फरियाल तानपुर जनाब आसिफ अली ज़रदारी। ऐं इन खां पोइ असां इहो चवंदासीं त सिंध सां जेके ज़ुल्म थी रहिया आहिनि ऐं ख़ासि तौर जॾहिं सिंध जो फसल शुरू थिए थो त बिल्कुलु ईअं ई तबाह कयो वेंदो आहे जो हाणे एतिरे क़दुरु जो उन्हनि वीचारनि खे बचा पालण ॾुखिया थी विया आहिनि। ऐं हू पाण बि हिकिड़ो ज़मींदार आहे, उनखे सॼी ख़बर आहे त सिंध जा जेके ज़मींदार आहिनि उन्हनि सां कहिड़ो हाल थी रहियो आहे। एतिरे क़दुरु जो ज़मींदार ज़मीनूं छॾे छिलनि में अची वेही रहिया आहिनि, इहो माना कमकार कनि पिया पर ज़मीन लाइ नथा तवजो ॾियनि। ऐं हिन साल छा थियो जॾहिं बरसातियूं कयूं त असां जेके ॿिज पोखिया हुआ ऐं जेके कम मुकमल कया हुआ उहो सभु बरसातियुनि लोड़े छॾिया ऐं उहो खेड़ू वेही हलियूं। ऐं मोहतरम जनाब इस्माइल साहब खे इहो ख़बर आहे त असांजे हिन इलाइक़नि में केतिरो ख़र्चु थिए थो। पहिरीं ॼमल लहनि था गोबर, उन खां पोइ वरी खेड़ू थियनि थियूं, खेड़ियुनि खां पोइ वरी जॾहिं ॿिजारो लॻे थो, ॿिज लॻनि था, इहे सॼा ख़र्च करे करे तक़रीबन एकड़ ते 2 लख रुपया जेकॾहिं नथो ख़र्चु थिए त 2 लखनि खां मथे थिए थो। ऐं हाणे जेकॾहिं वरी उहो फसल हले थो त हुकूमत वफ़ाक़ी हुकूमत जो 6 महीननि लाइ
लाइसेंस ॾेई छॾियो ईरान जे टमाटनि जो, जॾहिं त उनखे ख़बर आहे त महीने ॾेढ खां पोइ जेको फसल अॻियां अचे थो उहो पोइते थी वियो, पोयूं फसल बि वरी अची वियो गॾु। ऐं 12 महीने खां जीअं फसल सिंध जो शुरू थियो त ईरान न बंदि कयो वियो। असांखे इहो बि इतलाह मिलिया आहिनि त ईरान जो जेको टमाटो अचे पियो उन में समग्र जो तेल बि अचे पियो। ईरानी तेल जेको आहे सिंध जे ऐं पाकिस्तान जे किन किन इलाइक़नि में वञे थो। असां इन में बि हैरान आहियूं त असांजो टमाटो जेको आहे या असांजूं सब्जियूं जेके आहिनि से खपनि ई कोन थियूं, पर हू ईरान जो माल हिते अचे पियो। असां इहो ॾिसी परेशान आहियूं। ग़रीब माण्हू धरना ॾिना ऐं जलसा कढिया ऐं कई घोड़ाऊं कयूं। असां इन में परेशान आहियूं त जेकर थोरो टमाटो या का सब्जी थोरी महांगी थिए थी त उन ते घणी घोड़ा कई वेंदी आहे, पर इहो न ॾिसंदा आहिनि त ग़रीब ज़मीनदार जॾहिं फसल तयारु थिए थो जीअं हिन वक़्तु आहे त यकीन करियो मां गुलज़ार साहब जे ग्रुप असांजे में शामिलु कयो आहे। उन ग्रुप में असां रोज़ानी रेट मोकिलींदा आहियूं त उहो पाण ॾिसे त केतिरो रेट मंडी जो किरियल आहे। हिन वक़्तु जेको आहे से मंडी जे अंदरि जेकॾहिं तव्हां ॾिसो त टमाटो तक़रीबन 10-15 रुपए किलो बि नथो खपे ज़मीनदारनि जो। यानी कि 12 किलो वारी पेती जेकॾहिं तव्हां सम्झो 100-150 रुपए खपे थी ऐं उहो बि स्पेशल सुठो बहितरीनु। हाणे उनजो किराए साण 150 रुपया ख़र्चो थियो वञे ऐं मूंखे ॿुधायो त ज़मीनदार खे छा मिले थो। ऐं इन ई हिसाब सां आरतियुनि जेको ख़र्चो ॾिनो उन्हनि खे रुपयो नथो बचे ऐं उन्हनि खे जमा बि नथा थियनि ऐं उहो ज़मीनदार जेके आहिनि से कर्ज़ी थिया पिया आहिनि। हारी वीचारा जेके आहिनि जीअं त 100 साल अॻियां जॾहिं फसल लहंदो हो कंहिं ज़मीनदारनि जो त उहे ख़ुशियूं कंदा हुआ। गुलाम हुसैन साहब, मार्केट में हिन टाइम 80 खां 100 रुपए टमाटो विकिरो कयो थो वञे, आम आवाम ते जेको पहुतो आहे। तव्हां ॾियो था पिया सब्जी मंडी में 10 रुपए में किलो। ये जेके विच में जेके ये पैसा आहिनि ये केरु खाए थो पियो? आख़िर ये रक़म वधे कीअं थी? सब्जियूं महांगियूं छो थियूं थियनि आख़िर? सही इहो आहे न। हाणे जेकॾहिं का हुकूमत ख़ैर चवंदा त ईअं आहिनि त सब्जियूं महांगियूं आहिनि, पर हाणे तव्हांखे असां ग्रुप में शामिलु कयो आहे त तव्हां वटि रोज़ रेट पहुचनि पिया। ऐं असांजे ग्रुप मां तव्हां ॾिसो त कद्दू जेको आहे से 10 रुपए किलो, वाङण 5 रुपए किलो ऐं ॿिया केतिरियूं चीज़ूं जेकियूं आहिनि से माना किले जे हिसाब सां तव्हां ॾिसो त 10, 12 रुपया 15 रुपए किलो। जेकॾहिं वरी उनजो किरायो लॻाइजे त उहो किरायो उन खां मथे थियो वञे। ऐं हाणे भला मूंखे ॿुधा त ज़मीनदार वाचारा केॾा वञनि, इहो जेके भाण दवाऊं इहे जेके ख़र्च कयूं किथां कढनि। ऐं इन खां अलावा हीअ जेको कराची सब्जी मंडी में नीलाम थींदो आहे ऐं ज़मीनदारनि खे उहो मिलंदो आहे। उन खां पोइ ई वधीक वठी वेंदा आहिनि। जेकॾहिं 100 रुपए किलो या 80 रुपए किलो या 90 रुपए किलो ॾियनि था त इहो विच वारा कनि था। इन ते त हुकूमत जो कमु आहे उन ते पाबंदी हणनि। बाक़ी जेकॾहिं हिकिड़ो सब्जी मंडी आहे उहो त आहे होलसेल में जेकॾहिं माल को अचे थो त उहो खपाइनि था त जेतिरे माल शार्ट हूंदो त मथे खपंदो। जेकॾहिं माल जी जजाई आहे त पोइ उहो नथो खपे। पर हिन वक़्तु ज़ुल्म इहो आहे त जेको ईरान जो माल अचण सां ऐं असांजे माल खे माना जेको 100 रुपया 150 रुपया पेती बि नथी खपे, यानी उन में 15 किलो वज़न आहे। उहो जेकॾहिं 100-150 रुपया खपे त बाक़ी तव्हां ॿुधायो त उहो ज़मीनदारनि खे छा मिलंदो? गुलाम हुसैन साहब, इहो आख़िरी सुवाल आहे साईं। गुलाम हुसैन साहब, इहो ज़रूरु ॿुधाइजो त जेकी तव्हां लाइसेंस जी ॻाल्हि कई, ईरान सां लाइसेंस ज़रिए जेको आहे टमाटो पाकिस्तान में अचे पियो, हिन टाइम ताईं मुंहिंजे ख़्याल में उनजो मुदो पूरो थी चुको आहे। छा हाणे बि ईरान खां टमाटो अचे थो पियो? इहो मुदो अप्रैल ताईं आहे। अच्छा, इहो अप्रैल ताईं आहे। इहो 6 महीननि लाइ उन्हनि कयो हो। ठीकु आहे। हा, असां सिंध हुकूमत खे वरी बि अपील कयूं था त महिरबानी करे वफ़ाक़ सां ॻाल्हाए त असांजे जेके ॿाहिरि आहिनि जेके टमाटो अञा अचे थो ईरान खां? सही। हाणे ईरान जो टमाटो हिते कराची में अचण त सिंध हुकूमत जे कार्रवाई खां पोइ घटियो आहे। तक़रीबन 2 ॾींहं थियण कोन आयो आहे, पर अञा कोयटा ऐं इस्लामाबाद ऐं पंजाब जे तमामु शहरनि में जेकॾहिं वफ़ाक़ हुकूमत न बंदि कंदी त सवाइ कराची जे सिंध जो जेको माल आहे सो काॾे नथो वञी सघे। सवाइ कराची में छो त हिन वक़्तु असांजे सिंध में जेकॾहिं बरसातियूं पयूं न त उहो जेके अॻु में माल अचण वारो जेको 9, 10, 11 महीने में 12 में अचे थो सो बि लेट थी वियो। उहो बि मतिलबु 12 जी आख़िर में शुरू थियो, 1 में शुरू थियो। हाणे तव्हां पाण अंदाज़ो लॻायो माल जी त जजाई आहे, पर जेकॾहिं हाणे इहो 12 माल जे बंदि थिए त असांजे ज़मीनदारनि खे इन मां तमामु घणो फ़ाइदो थी सघे थो। सही ॻाल्हि। अच्छा गुलाम हुसैन साहब, अवां जी वॾी महिरबानी धरती टीवी खे टाइम ॾियण जे लाइ। इन हवाले सां छा चवणु चाहींदो तव्हां? इनमें मुंहिंजे ख़्याल में कमिश्नर कराची जो वॾो रोल आहे। 10 रुपया किलो टमाटो अगरि जेकर ज़मीनदार ॾियनि था पिया, आवाम खे 70, 80, 90 रुपए में पहुचे थो पियो। त जेको हिकिड़ो खातो आहे प्राइज़ एंड कंट्रोल खातो, ऐं कमिश्नर कराची
ऐं उन्ही जे हवाले सां बि जेको आहे त तव्हां छा चवणु चाहींदव इहो लूप होल्स जेको एॾो आहे ऐं सॼो जो सॼो वज़न इहो जेको आहे अवाम ते किरे थो पियो इन बाबति तव्हां छा चवणु आहे? वाकई इहा इंतिहाई छिरकाईंदड़ ॻाल्हि आहे, हैरान कंदड़ ॻाल्हि आहे त जिते 10-15 रुपया किलो टमाटो मिले थो उहो तव्हां हाणे ॾिसो 100-150-200 ताईं मिले थो असां आवाम खे। त इहा इंतिहाई ॾुखोईंदड़ ॻाल्हि आहे त हिते ज़ुल्म थी रहियो आहे आवाम सां। ऐं जेकॾहिं सिंध हुकूमत जी ॻाल्हि थी कजे त उहा चए थी त वफ़ाक़ी हुकूमत जी पॉलिसियुनि जे करे इहो सभु कुझु थिए थो। त आउं चवंदो इन पूरे गेप खे केरु ख़तमु कंदो, इनखे ख़तमु कंदो सुप्रीम कोर्ट। आउं चवंदो इन में सुप्रीम कोर्ट खे पंहिंजो किरदारु अदा करणु घुरिजे, नोटिस वठणु घुरिजे। उहो ई इदारो आहे जेको सभिनी खे सिधो करे हलाए सघे थो। ऐं सुप्रीम कोर्ट जॾहिं मुदाख़लत कंदी ऐं पाण मुरादो नोटिस वठंदी त इनशाला इहा ग्रैंड ऑपरेशन थींदो ऐं न रुगो आबादगारनि खे सही रेट मिलंदा, पर ही जेको कब्ज़ा माफ़िया आहे इहा बि हमेशह जे लाइ ख़तमु थींदी सब्ज़ी मंडी मां। छाकाणि त मईशत जी रीढ़ जी हॾीअ जी हैसियत रखे थी ज़राअत। त जे ज़रायत खे बचाइण जे लाइ अॼु क़दम न खयां विया त पोइ शायदि असांखे पोइ हथ हणंदा रहिजी वञूं। नाज़रीन, अवां ॻाल्हियूं ॿुधियूं, असां कोशिशि कईसीं प्रोग्राम में सूबाई वज़ीर इस्माइल राहू जो बि मौक़िफ़ शामिलु कयोसीं, आबादगार बि जेके बि हिन मसइले बाबति जेके बि किरदार हुआ असां तव्हांजे साम्हूं उन्हनि जा मौक़िफ़ बि रखियासीं। प्रोग्राम जो वक़्तु हिन टाइम ख़तमु थी वियो आहे। अॻिले हफ़्ते तव्हां सां हिकिड़े नए इशू ते तव्हांजे साम्हूं ईंदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान राजा असगर ऐं हबीब नुकरिच खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।